के आज बेटा बाप के सर नै तारै, भाई नै यो भाई मारै। ना माता बहनें सेफ यहाँ पे, हर दिन होते रेप यहाँ पे। क्योंकि अभी भी देखिए, पिछले एक दो महीने पहले आपने एक खबर सुनी होगी, दिल्ली के अंदर एक लड़की के 50 टुकड़े करके उस लड़की को मारा गया। कितनी दर्दनाक थी वो। श्रद्धा कांड। श्रद्धा कांड। उस हमारी बहन बेटी के साथ देखो कितना। इसलिए हर रोज आपने एक चीज और देखी होगी, महंत जी, मैं आपके भी संज्ञान में एक बात कहना चाहता हूं, क्योंकि हर दो रोज हम सब लोग सोशल मीडिया से जुड़े हुए लोग हैं। हर रोज कहते हैं कि आज फलाणे शास्त्री की पोल खुल गई, आज फलाणे बाबा की पोल खुल गई, लेकिन ये एक्चुअल में ये एक प्रोपगंडा बनाया गया है जो हमारे इस धर्म को, हमारी संस्कृति को खराब करने के लिए, उसको धूमिल करने के लिए। नहीं तो देखो, इतने सारे ये हैं, जैसे हाजी काजी, आप सारे लोग देखो, रोज कितनी कितनी घटनाएं करें हैं, इनके बारे में कोई कुछ नहीं कहता, ना कोई बोलता। और हमारा हिंदू बड़ा भोला है, इसलिए हमने अपने धर्म की रक्षा जरूर करनी चाहिए। और ये बड़ा अच्छा हमारे लिए सौभाग्य है कि ऐसे ऐसे महंत आपके क्षेत्र में हैं। एक बार जोरदार ताड़ियां गुरु जी के लिए बजाओ जी। कैसे? आज बेटा बाप के सर नै तारै, भाई नै यो भाई मारै। ना माता बहनें सेफ यहाँ पे, हर दिन होते रेप यहाँ पे। हो नक्शा बणता आवै सै, यो नक्शा बणता आवै इस भारत की बर्बादी का। क्यों झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का? है ना जी, यही बात। हम सारे सोचां आजाद हो गए थे, लेकिन आजाद नहीं है कुछ भी। देखो, काम करने से पहले 100 कानून है हमारे ऊपर, 100 बंदिशें हैं। चाहे कोई देखे ना देखे, लेकिन वो परमात्मा जरूर देखे। उस परमात्मा की जो कहवै ना कि लाठी में आवाज नहीं है, लेकिन मार बहुत करड़ी है उसकी। इसलिए अच्छे कर्म करो, अच्छे संस्कारों में रहो। कैसे? आज बेटा बाप के सर नै तारै, भाई नै यो भाई मारै। बेटा बाप के सर नै तारै, भाई नै यो भाई मारै। माता बहनें सेफ यहाँ पे, हर दिन होते रेप यहाँ पे। माता बहनें सेफ यहाँ पे, हर दिन होते रेप यहाँ पे। ना माता बहनें सेफ यहाँ पे, हर दिन होते रेप यहाँ पे। माता बहनें सेफ यहाँ पे, हर दिन होते रेप यहाँ पे। हो नक्शा बणता आवै भारत की बर्बादी का। क्यों झूठा जश्न, क्यों झूठा जश्न, क्यों झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का? क्यों झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का? हो क्यों झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का? झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का। कोट पजामी रे। दे गया कोट पजामी रे, दे गया कोट पजामी रे। उतने छोटे कपड़े हो गए जितनी बड़ी असामी रे। जितनी बड़ी असामी रे, जितनी बड़ी असामी रे। कौन ये लाठी टी शर्ट ल्याया, दे गया कोट पजामी रे। दे गया कोट पजामी रे, दे गया कोट पजामी रे। उतने छोटे कपड़े हो गए जितनी बड़ी असामी रे। जितनी बड़ी असामी रे, जितनी बड़ी असामी रे। कड़े गया बापू गांधी का, गया बापू गांधी का। ओ कड़े गया बापू गांधी का वो कुर्ता खादी का। ये कहा कि आज देखो, ये हमारा राजस्थान का एरिया है और यहाँ की संस्कृति तो बहुत एक मील का पत्थर है, लेकिन यहाँ से थोड़ा सा बाहर चले जाओ, जिन लोगों की जमीन बिकगी, जिनके जमीन के आसपास तै हाईवे चले गए, पैसे मोटे आ गए। दिल्ली में चले जाओ, कलकत्ता चले जाओ, बंबई चले जाओ, वहां पर आप देखोगे फैशन ने देख कर न्यू कहेंगे, आयो। देख्या ना आपने, टीवी में तो देख्या ही होगा। तो आजकल ऐसी ऐसी होगी के कड़े गया बापू गांधी का यो कुर्ता खादी का, क्यों झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का। झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का। वो झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का। झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का। और हमारे अजीज अक्षय ऑप्टिकल बहरोड और हमारे बीच जीतू यादव, प्रदेश अध्यक्ष यादव महासभा से है, और साथ के साथ हमारे नवनिर्वाचित जिला पार्षद भाई झाबर भाई जयप्रकाश यादव हमारे बीच में है। दोनों भाई मिलके 500-500 रुपए से कलाकारों का मान सम्मान, भाई विकास जी का मान सम्मान कर रहे हैं। एक बार जोरदार ताली दोनों भाइयों के लिए, जोरदार ताली। ताली बजा के। बहुत बहुत धन्यवाद। भारत माँ की रक्षा खातर मरा भगत सिंह फांसी दे। भगत सिंह फांसी दे, मरा भगत सिंह फांसी दे। आजकल के वीर गाबरू ये मर जावे सैं खांसी दे। मर जावे सैं खांसी दे, मर जावे सैं खांसी दे। भारत माँ की रक्षा खातर मरा भगत सिंह फांसी दे। मरा भगत सिंह फांसी दे, मरा भगत सिंह फांसी दे। आजकल के वीर गाबरू ये मर जावे सैं फांसी दे। मर जावे सैं फांसी दे, मर जावे सैं फांसी दे। 24 घंटे नशा रहे सै। घंटे नशा रहे सै। 24 घंटे नशा रहे। यो बोतल आदि का। आजकल देखिए, नशे पते ने भी हमारे इस देश को बहुत ज्यादा नुकसान पहुंचाया है, तो इससे बचा करो ब्रजेश भाई, बचा करो आप भी। हाँ, और ये पेटुए थोड़ी लिकड़े। क्यों झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का। क्यों झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का। ओ क्यों झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का। झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का। ओ देश नू चलो, देश नू चलो। देश नू चलो, देश नू चलो। ओ देश नू चलो, देश नू चलो। बिच रो लिए जवानियां। ओ देश नू बल्लो, देश नू बल्लो, देश नू बल्लो, देश नू बल्लो। क्यों पड़े इश्क के चक्कर में कुलबीर धनोते आले तू, कुलबीर धनोते आले तू, कुलबीर धनोते आले तू। कुछ बात ज्ञान की कर ले ने, आंख्यां के हटा के जाले तू। आंख्यां के हटा के जाले तू, आंख्यां के हटा के जाले तू। बात ज्ञान की कर ले ने, आंख्यां के हटा के जाले तू। आंख्यां के हटा के जाले तू, आंख्यां के हटा के जाले तू। और इन युवाओं के चस्का पड़ गया, पड़ गया। हो, हो। ये पड़ गया भाई। इन युवाओं के चस्का पड़ गया। क्या कहा? कोर्ट में शादी का। हाय, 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 अरे वाह। क्यों झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का। थोड़ी बढ़ा के। झूठा जश्न मना रे सो मेरे